प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समी पत्र चढ़ाथन, है नी, मदार के फूल चढ़ाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो समी पत्र काय? वहू ह कन्या च ए। हाँ, पति पत्नी समी अउ मदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन के बात हे। हाँ, आवरा ऋषि के ओकर बेटी के नाम समी कुमारी। आवरा ऋषि महात्मा रहिस ना, ओकर नाम आवरा। अउ आवरा ऋषि के ओकर बेटी के नाम रहिस समी कुमारी। हाँ, धौम्य ऋषि के ओकर बेटा के नाम मदार कुमार। अउ दोनों झन के विवाह कर दिन गा बाल्यकाल में। दोनों झन के विवाह हो गे, समी कुमारी अउ मदार कुमार के। अब शिक्षा अध्ययन करे बर मदार कुमार ह सौनक ऋषि का आश्रम चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सौनक जी का आश्रम। हाँ, एती ल देखव त समझहू, बोल बता दे। समी पत्र चढ़ाथो नी शंकर जी में, मदार के फूल चढ़ाथो, फुड़हर वो, उही तो मदार कथे, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त समी कुमारी औरा ऋषि के ओकर बेटी हे, अउ धौम्य ऋषि के बेटा मदार कुमार, ये दोनों के बाल्यकाल में विवाह कर दिन। अब बाल्यकाल में विवाह होइस त शिक्षा अध्ययन करे बर मदार कुमार हा सौनक ऋषि आश्रम के, हाँ, आश्रम में भर्ती हो गे पढ़े लिखे बर। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण होए लग गे। पढ़ते पढ़ते सज्ञान हो गे। कोन हा? मदार। तब सौनक ऋषि ल कथे, गुरुजी, अब शिक्षा पूर्ण हो गे, अब मोर विवाह हो गे बाल्यकाल में, मोर पत्नी के नाम समी कुमारी हे, औरा ऋषि के ओकर बेटी हे। हाँ, अब शिक्षा पूर्ण हो गे, तो मैं पत्नी ल मोर लानत हंव, अब तोर आशीर्वाद लेके हमन गिरस्थ आरंभ करबो महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, का होही बेटा, ले आ तोर पत्नी ल, बहू ल लान। तब तो सौनक ऋषि आश्रम ले मदार कुमार चले लग गे। कहाँ जात हे? अपन ससुरार जात हे, औरा ऋषि के आश्रम अपन पत्नी ले बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते तब में सौनक ऋषि के आश्रम में अउ गृहस्थ जीवन आरंभ करबो कहिके समी ले बर आए हंव। अब दोनों झन जाबो, गुरु के आशीर्वाद से हम गृहस्थ आरंभ करबो। कथे, ठीक हे बेटा, विवाह त मैं करी डारे हंव, कन्यादान तो कर डारे हंव, ये तोर अमानत हे, लेग जा बेटी ला। समी ल कथे, समी तैयार हो बेटी, अउ दमांद ह ले बर आए। तब तो समी जाके प्रणाम करे लग गे मदार कुमार। अति सुंदरी समी कुमारी अउ अति सुंदर मदार कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों, हाँ, पिता के प्रणाम करिन, औरा ऋषि के आशीर्वाद देत हे, त औरा ऋषि के आंख से आंसू गिर गे गा। जा बेटी, आज ले पहुना हो गे, सगा हो गे, ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। कल के राय गा चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतल मन सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे। अब पद यात्रा जाना हे ददा। त सौनक ऋषि आश्रम में जात जात एक ठन अउ आश्रम देखिन ओमन का, वृषंदी का आश्रम। साधु महात्मा मन पहिली जंगल में रहय। सौनक ऋषि का आश्रम जाना हे, औरा ऋषि आश्रम ले निकलत हे, तब बीच में वृषंदी महात्मा का आश्रम पड़ी। तब वृषंदी कोन हे? गजानन के प्रथम शिष्य आय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका कृपा गजानन काकरो ऊपर नी करे हे, अइसे संत हे वो। अपन शरीर ला ओला दे दे रहिस। वृषंदी किहिस, प्रभु, अगर मोर ऊपर कृपा करत हस ना, त तोर असन महूं ल गजमुख बना दे, तोरे बरोबर महूं रहांव। ये गजानन ला देख के सब हांसे, चंद्रमा हांसिस एक घांव, अरे सोंड़ वाला, बड़े बड़े कान वाला कहीं, है नी, गजानन घुसिया गे, तो चंद्रमा के सुंदरता के अहंकार हो गे, जा मेरा साफ हे, ते करिया जबे की, करिया गे, नानमुन बात। त गजानन ला आशीर्वाद मांगे रहिस, महाराज, तोर असन महूं ल गजमुख मिल जाय। ये वृषंदी तपस्या करे, भगवान के आराधना करे नी, माला जाप, त गजानन बरोबर बन जाय। ओ दमदम ले शरीर, बड़े जान सोन, सुपा असन कान, अउ उसने माला जाप करत रहय गा। मदार कुमार अउ समी कुमारी जात रहिन दोनों झन नी, ते मन सोचे लग गे, अरे, ये त आश्रम वृषंदी महात्मा के, अब गृहस्थ आरंभ करना हे त साधु संत के दर्शन कर लेथन, चल जाबो किहिन। अब दोनों झन खुसर गे, जवानी अवस्था, कुमारी घलोक अति सुंदरी, मदार कुमार घलोक अति सुंदर, अउ दोनों झन में अति प्रेम हे, अउ चंचल स्वभाव गा दोनों झन। वृषंदी महात्मा बइठे रहिस तेला हाथी बरोबर हे कहिके हांस दिन दोनों झन। अई, ई साधु ही दई, एकर पांव परबो कहत रहे। यहाँ हाथी बरोबर बड़े जान सोंड़ हे, सुपा असन कान, दमदम ले बइठे हे। है नी, उही वृषंदी कहि का जान, ओकर उपहास कर दिन ओमन। हंसे लग गे। अउ घेरी बेरी अंगरी बता बता के हंसिन नी, मदार कुमार अउ समी कुमारी, वृषंडी के तपस्या टूट गे गा। वो सोंड़ वाला रहय ते बट आंखी ल उघार के देखथे, दोनों झन हंसत, घुसिया गे। वृषंडी महात्मा रे, शरीर ल देख के, हाड़ मांस के पुतला ल देख के तुमन उपहास उड़ात हव। कइसे? अति सुंदर हन, सुंदरी हन कहिके, जा मेरा श्राप है, तुमन पेड़ बन जाव कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन जड़ हो जाव। हाँ, कोई पक्षी तोर ऊपर बइठे नहीं, न कोई, हाँ, पशु पक्षी तोर पान ल खाय नहीं। अउ खाबे करही त विषैला कीड़ा मन खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन सराप हे, ओतका सुंदरी कन्या रिहिस हे, समी कुमारी ते कांटादार वृक्ष होगे। कइसे? ये मदार कुमार ओतका सुंदर रिहिस ते, है नी, विषैला पौधा बन गे, फुड़हर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले अब साधु ल हांसे मजाक करे, त जा कांटादार वृक्ष हो जा, कोई पक्षी इहां आसन नी बनाय। हाँ, कोई पशु पक्षी तोर पान ल खाय नी, अउ खाबे करही त विषैला कीड़ा मन खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्राप दे दिस, जीवन शुरू नी होय हे, अउ दोनों झन पेड़ पौधा बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महीना दिन बीत गे, महीना दिन बीत गे, सौनक ऋषि कथे, कइसे नी आथे? अउ बहू ले ल गे हे, अउ इहिचे ल आशीर्वाद लेबो, जाबो कहि किहिन, हो सकथे घर चल दिस होही। तब घर चल देथंव कहिके, गुरु अब्बड़ कृपालु होथे गा, है नी? गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ल दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस, ओकरे नाम गुरु। गुरु सौनक ऋषि हा पहुंचे लग गे कहाँ? कहाँ आथे? धौम्य ऋषि का आश्रम, मदार कुमार के ओकर पिता के घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आव, आव, आव। कइसे? एक ठन समस्या लेके आए हंव धौम्य ऋषि। कइसे? बेटा मदार ह मोर कर शिक्षा पूर्ण करिस हे, अब बहू ले बर गे, अब बहू ले कहूं, अब आशीर्वाद लूहूं, तब गिरस्थ आरंभ करहूं कहि के रिहिस हे, त इहिचे आहे का? कथे, गुरुजी, जब ले तोर कर सौंपे हंव, तब ले मैं देखे नइ हंव बेटा ला। अरे, त हो सकथे ससुरार में रुके होही। ससुरार में रुके होही किहिस तहन धौम्य ऋषि कथे, अब चलो प्रभु, हमू चल देबो। सौनक ऋषि अउ धौम्य ऋषि दोनों झन औरा ऋषि घर पहुंच गे। बहू के मइके में जाके औरा ऋषि पूछिन, हाँ, बेटा आहे? वाह, ओमन ला बिदा कर डारे हंव महाराज। अउ सौनक ऋषि आश्रम जहूं किहिस हे, त मोरो कर नी आहे, मोरो कर नी आहे। हो सकथे कहांचो जंगल में कोनो आश्रम में रुके होही। चल गिन, तब बीच में वृषंडी के आश्रम परिस गा, उही आश्रम में पहुंचिन। सौनक अउ औरा ऋषि अउ धौम्य ऋषि, तीन झन ऋषि आत वृषंडी स्वागत करिन, आव, आव महाराज, बइठव। एक झन लड़की के पिता हे, एक झन लड़का के पिता हे, अउ एक झन ह गुरु हे। सौनक ऋषि हे लड़का के, मदार के। अब मदार के गुरु हे त समी घलो गुरु होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीनों महात्मा देखिस त स्वागत करिन, आव, आव, बइठव। कहे लगे, महाराज, मोर बेटी समी कुमारी अउ मोर पुत्र मदार कुमार, एमन दोनों झन आपके आश्रम में आश्रय ले रिहिन का? आश्रय ले रिहिन का किहिस, तब तो वृषंडी महाराज, हाँ, बोलना बंद हो गे गा। कइसे नइ गोठियाव महाराज? का करंव महाराज, वो मोर अपमान कर दिस। हाँ, अउ क्रोध में मैं श्राप दे देंव कि जाव ते पेड़ बन जाव कहि। इही हरे, ये समी कुमारी हे, अउ ये मदार कुमार हे। तब तो औरा ऋषि अउ धौम्य ऋषि देख के रुदन करे लग गे, रोए लग गे गा। गुरुजी, कृपा कर देतेव, अनजान में मन धोखा में बोल पारिन, त जइसे इंकर जीवन शुरू नी होय हे, अभी शादी भर होय हे, आशीर्वाद लेके गिरस्थ आरंभ करतिन। चंचल स्वभाव हे, बाल स्वभाव, कृपा कर देतेव। वृषंडी महात्मा कहे लग गे, ये श्राप दे हंव ते कटे नहीं। हाँ, जबान से बोली अउ बंदूक से गोली वापस नहीं आय। हाँ, एक विचार रखत हंव मैं, कइसे? तुमन गजानन के आराधना करव, अगर गजानन के कृपा होगे ना, हाँ, त ये मन मइनसे बन सकथे रे भई, ओकरे आशीर्वाद ले लव। तब तो चारों महात्मा गजानन के आराधना करे लग गे। तग गणराज जी जय हो। एक घांव मोर अपमान करतिस तेल मैं सहि जातेंव, लेकिन संत महात्मा के अपमान करे तेल नी सहंव, ये परम शिष्य हे मोर। कइसे? अब मैं ही अपन रूप ला ओला दे रहेंव, अब ये गजमुख ला देख के मन हंसी मजाक उड़ाय, ये एकर सेती मन पेड़ बन गे। हाँ, पेड़ बने हे तेल मइनसे त नी बना सकंव, लेकिन हाँ, अतका आशीर्वाद देत हंव,